का खवात हो तुम्हर गाँव के मड़ई मेला, बताओ मोला। का खाओ? चलो, निकल लो जी। हमला आज मुर्गा खा के जाना है भैया। ठीक है, तो हो गया, सॉरी, शाम को तो वही व्यवस्था है। हर फोटो लाइक कर तो भाई, तभी। लेकिन शेयर नहीं करत। कर तो, कर तो भाई। मजाक करत। अरे मजाक नहीं करो भाई। Are you serious? एकदम सीरियस। खैरागढ़ में आबे तोर खरीद दूँ। अरे बाप रे, क्या बात है, मोर मितान ला खरीद दूँ कहाथे भैया। हाँ। 1 महीना गारंटी। 1 महीना गारंटी है कहाथे अंगूर के। बहुत बड़े फैन हो। आपका हम फैन हैं। बहुत बड़े फैन हो। भाई का हम तगड़ा फैन है। आज मोर मितान चैनल में आ गए, हमला खुशी होवत है। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हूँ बाजार अतरिया में, और ये बाजार अतरिया के मेन चौक है। सीधा जाहू तो अपन ला बाजार अतरिया बस्ती है, कुकुरमुड़ा भी जा सकते हो। साथ ही साथ ये तरफ पूरा बाजार लगथे। और ये लेफ्ट साइड है धमधा, धमधा रायपुर। और राइट साइड जाहू अपन है रांझी खैरागढ़। खैरागढ़। और पीछे साइड है, उदयपुर जाए के रास्ता है यह। तो आज है दिन मंगलवार और 8 मार्च 2022। ग्राम बाजार अतरिया के मड़ई है आज, और मड़ई आज आप मन ला घुमाबो मोर मितान चैनल के माध्यम से। बिल्कुल बने रहू संगवारी हो, और पूरा आनंद लहू आज मड़ई के। देख सकते हो ये बाजार अतरिया के। ले भैया, कैसे? हाँ, क्या नाम है जी? रविलाल। रविलाल, कौन गाँव? अतरिया। अतरिया, अतरिया के। 30 में आधा किलो। ले जी। 1 महीना गारंटी। 1 महीना गारंटी है कहाथे अंगूर के। 1 महीना गारंटी भैया, बाजार अतरिया के मड़ई में देखो, अंगूर गारंटी के साथ मिलही। ये है, हाँ, हाँ, बाजार अतरिया के मड़ई के। 5:30 बजत हे अभी, और वाकई में काफ़ी भीड़ जनावत हे बाजार अतरिया के ये मड़ई में। महाशिवरात्रि लग महाशिवरात्रि के बाद ये होवत हे मड़ई ह बाजार अतरिया के। और देखो यहाँ बांसुरी भी जो है दिखाई देत होही। बाजार अतरिया काफ़ी बड़े गांव है, प्रसिद्ध गांव है। बाजार अतरिया जो है, खैरागढ़ विधानसभा क्षेत्र के अंतर्गत आथे और जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। हर मंगलवार के यहाँ साप्ताहिक बाजार होथे। ये दे, पल्ली बांसुरी बजैया दादी, हाँ? झगरू दादी, अच्छा, झगरू दादी बांसुरी बजैया, भोरमपुर कला निवासी। जय राम जी। हो गए मड़ई घूम रहे? हाँ, घुमा चला थी। अच्छा, चलत हे। हाँ। बांसुरी सुने बर आबो एक आध दिन भोरमपुर। ले, ठीक है। भीषम वर्मा जी आपके बांसुरी दिखाइस हमन ला। हाँ। बड़ा सुरीला बांसुरी आप मन बजात हो। एक दिन आबो। ठीक है? हाँ, ये हमार भोरमपुर के स्थानीय हमार संवाददाता मोर मितान चैनल के भीषम वर्मा जी, पड़ोसी गांव हरे। का वाले हो भाई? मैं यहाँ? जी। न्यूज वाला, मोर मितान चैनल। ठीक है। का नाम है जी? मोर आसाराम पटेल। अच्छा, पटेल जी कौन गांव हरो? मैं रगरा रिथो। रगरा रिथो। हाँ। के सौ साल से मड़ई करत आत हस बाजार अतरिया के? मैं है अब मान के चल 50 साल से आवत हूँ। 50 साल से? हाँ। 50 साल पहली के मड़ई और अभी के मड़ई में का अंतर नजर आथे? बहुत के अंतर आ गए। तो बताओ ओला भैया हमर चैनल के माध्यम से। ये है पहली के मड़ई से अब ना चवन्नी भरा है। चवन्नी भरा है? हाँ। जय राम भैया, जय राम। बहुत आहे। हाँ। सामान बहुत आहे, हाँ। पर आदमी की संख्या बहुत कम है। कम है ना पहली से? चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद पटेल जी, आप मन ह बढ़िया बात बताए हो और आनंद लो मड़ई के, ठीक है। बाजार अतरिया के मड़ई में देखो भाई, अब लगातार गांव वाला मन ह देखथे शूटिंग करत, त का करत हो जी करके जरूर पूछथे, तो ओमन ला भी बताए लगथे। और मोला आवाज भी आवत हे, यादव जी मन के जो है नाच निकल चुके हे, मतलब मड़ई निकल चुके हे, जेला हमन मड़ई कथन, और वो निकल चुके हे, ओला भी हमन दिखाए के कोशिश करबो मोर मितान चैनल के माध्यम से। बाजार अतरिया अच्छा बड़े गांव है और यहाँ मार्केटिंग वाला गांव हरे। आसपास के 10-15 गांव वाला मन ह यहाँ खरीदारी करे बर आथे और बाजार अतरिया में बढ़िया जो है नथेला मंदिर भी है, नथेला प्रसिद्ध मंदिर है। और ये देख सकते हो, ये वो भाई मन है। मोर मितान, जय सिया राम। सबके चैनल है, हमर छत्तीसगढ़ के, पूरा छत्तीसगढ़िया मन के चैनल है भाई। ये मेरन कुछ ज़्यादा ही भीड़ नजर आत हे, काबर ये मेर रास्ता हे, वो कटे हे, तेखर सेती भीड़ ज़्यादा लगिस हे। ये तरफ देखो, लाइन से काफ़ी भीड़ हे और शाम के समय ही अच्छा भीड़ होथे। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो कि अभी कोरोना थोड़ा बाढ़ गे रहिस हे छत्तीसगढ़ में, तो लॉकडाउन, कुछ कुछ जगह में जो है ऐसे प्रतिबंध रहिस हे, पूर्ण रूप से लॉकडाउन तो नहीं रहिस हे, लेकिन कुछ कुछ ऐसे क्षेत्र में जो है प्रतिबंध रहिस हे, तो ओकर वजह से मड़ई जो है कई गांव में होय नहीं हे पहली, तो अब बाद में होवत हे। एकर सेती अभी भी जो है मड़ई चलत हे छत्तीसगढ़ में, नहीं तो पहली हो जातिस मड़ई यहाँ पे। ये देखो, सब लाइन से अलग-अलग सब दुकान लगे हैं। हाँ, हाँ। का नाम है जी? प्रेमलाल। हाँ? प्रेमलाल। कौन गाँव के? अतरिया। अतरिया? हाँ। अच्छा, चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। ये तरफ रोशनी आवत हे, एखर सेती थोड़ा अंधेरा आप मन ला दिखाई देत होही, ओखर लिए मैं माफी चाहत हूँ संगवारी हो। हाँ, एती कर लेथन अपन मन ह, है नी? हाँ सर। काबर कि ये ओ डहन ले दिखात हन तो थोड़ा रोशनी आत हे, थोड़ा बहुत हमू मन ला दिखा देथन, हमू मन घूमत हन तो। ये दे, पीछे से देख लो एक बार मड़ई के माहौल। 50 में, 50 में कहात हे, ये 50 में। 50। 50। वाले 50 रुपए में, 50 रुपए में। 50 में, केवल 50 में। 50 में निकालो पैंट वाले। अच्छा। नमस्कार सर जी। नमस्कार सर जी, शुभ नाम भाई? अनमोल जंगेले सर मेरा। मोर मितान चैनल देखथव? बिल्कुल भैया, एक एक एपिसोड देखते हैं। अरे, तहे दिल से शुक्रिया, दिल से धन्यवाद। बिल्कुल भैया, आप बहुत अच्छा काम करते हैं। अरे, आशीर्वाद दो भाई आपका। ये भाई संग मिलके आज बड़ा खुशी लगिस हमला। ये बहादुर भैया। बाजू बहादुर भैया घलो के संग में बहुत बहुत धन्यवाद भाई। जी भैया। ठीक है, चलो ठीक है। फिर बड़े ये गांव है और बड़े जगह में बाजार होथे, मेला मड़ई है घलो जो है, तो भीड़ तो रहिबेच करही। अच्छा, वो तरफ तो भीड़ है का? इसके पीछे? अच्छा। सोना चांदी कपड़ा दुकान। सोना चांदी कपड़ा दुकान घलो दिखाई देगा आगू में। ऐसे नहीं है कि सिर्फ खाए पिए की सामान दिखही, है नी? पहिने ओढ़े घलो सब बिके बर आए हे, ऐसे बात नहीं है। बाजार अतरिया के मड़ई नानमुन मड़ई नो हे। ये चीज ला भी आप मन ला समझे ल पड़ही संगवारी हो। अभी यहाँ पेट्रोल पंप भी तीन चार ठन हे। हाँ, तीन चार ठन पेट्रोल पंप भी हे। ये देखो कपड़ा दुकान, ये तरफ पूरा सोना चांदी दुकान हे, ये तरफ मनियारी सामान हे, स्नो पाउडर, क्रीम, नेल पॉलिश, और ये तरफ लेडीज मन ज़्यादा दिखाई देही, लड़की मन हे। अइसन दुकान डहान तो वही मन ह ज़्यादा रथे। अब ये तरफ फिर मुड़थन, ये तरफ के भी का है माहौल, देखथन। भीषम वर्मा जी यहाँ के ये स्थानीय हरे, भोरमपुर जो गांव हरे और बाजार अतरिया ला नजदीक से जानथे, तो हम ह भोरमपुर निवासी भीषम वर्मा भाई ला बोलबो कि कुछ कौन? अरे जय मितान। जय मितान। जय किसान। जय किसान। बढ़िया भाई। और सब बढ़िया दोस्त? कहाँ के हरो आप मन? ये हाँ, दरबार खपरी करा। अच्छा, दरबार खपरी, मोर मितान चैनल ला देखत हो? हाँ, देखत यार। मजाक करत हो? मजाक नहीं करो, ये तो नंबर पकड़हूँ ना, मांगहूँ देबे यार। बिल्कुल। ठीक है। 100 में दो जोड़ी, 100 में दो जोड़ी, 100 में तीन जोड़ी, 100 में दो जोड़ी, 100 में दो और 100 में तीन जोड़ी, ऐसे कहना है ये दुकान वाला, चप्पल दुकान वाला भैया के। और ये तरफ जो है ज़्यादा भीड़ दिखाई देत हे। अपन मन ला जाना है ये तरफ। झूला, झूला घलो दिखाबो। हाँ, मैं बात करत हूँ, भीषम वर्मा जी कुछ बाजार अतरिया के बारे में बताही अइसे करके, काबर कि आप बचपन से देखत आत हो बाजार अतरिया। वर्मा जी, हाँ। दर्शक मन ला बताओ। हमर बाजार अतरिया ऐसे सेंटर जगह है, 20-25 के दायरा में उत्तर, पश्चिम, पूर्व, सबो दिशा के एक सेंटर जगह है। और सेंटर जगह के साथ यहाँ हर चीज़ सामान अवेलेबल है। हाँ, हाँ। और बड़े-बड़े सोसाइटी है, धान खरीदी, धान बिक्री, अच्छा। खातू गोदाम, ये सब यहाँ अवेलेबल है। और आसपास के सब आदमी यहाँ अधिकतर आथे च। अच्छा, स्वास्थ्य के लिए सुविधा? और स्वास्थ्य के लिए सुविधा, अनेक प्राइवेट डॉक्टर भी है। अच्छा। और साथ में प्राइवेट डॉक्टर के साथ-साथ गवर्नमेंट स्वास्थ्य केंद्र भी है। अच्छा। तो कहीं ना कहीं स्वास्थ्य केंद्र के लिए भी यहाँ एक बार आथे। बहुत बड़े फैन हो। आपका हम फैन हैं। बहुत बड़े फैन हैं। भाई का हम तगड़ा फैन हैं। आज मोर मितान चैनल में आ गए, हम लोग खुशी होवत हे। बहुत बहुत। का कहना चाहू बाजार अतरिया के मड़ई में? बाजार अतरिया बहुत मजा आथे। झूलना वाला झूले कि नहीं गा? झूलना भी मड़ई देखे नहीं मिला। अरे मड़ई देखे बर लेकिन नहीं मिला। मड़ई यार, मड़ई देखे नहीं मिला। अच्छा चलो हम दिखाबो, अभी उधर निकले हैं मड़ई वैसे, ठीक है? चलो भैया, हाँ। तो ये देखो भैया जो है अभी मिलिस हे, अब ये लइका खिलौना, ये ला जो है भाई लइका मन के लिए फेवरेट है, काबर कि ये मन हा मड़ई में आथे तो खिलौना जरूर लेवाथे अपन माँ बाबू मन से ला बोल के। और बचपन में तो हर कोई खिलौना खेलथे, हमू खेले हन। हाँ, तो बताइस आप मन ला वर्मा जी हा बाजार अतरिया के बारे में। अब देखथन, ये देखो चाट दुकान, जय माँ परमेश्वरी चाट सेंटर। पहले झूला तरफ से होके आथन, ओकर बाद अउ दिखाबो। हाय, हाय। हाय भाई। ये लइका मन के झूलना। लइका मन के झूलना है। अउ बड़े मन के झूलना ये हरे। है नहीं गा? झूलो, झूलो। ये बड़े मन के झूलना। हर फोटो लाइक कर तो भाई, तभी। लेकिन शेयर नहीं करत। कर तो, कर तो भाई। मजाक करत। अरे मजाक नहीं करो भाई। Are you serious? एकदम सीरियस। कौन गाँव के भाई? मैं? हाँ। बिचारपुर। गाँव नहीं जानो यार, कदे बिचारपुर? ये तो भरदा। अच्छा, भरदा। क्या नाम लिखो भैया? मैं झालेश्वर लहरे। कौन गाँव? ये कुकुरमुड़ा। हाँ। बहुत अच्छा लगा भाई। लाइव आता देखता हूँ ना। धन्यवाद हो भाई, आज बाजार अतरिया के मड़ई घूमत हन, मजा आ गे। हाँ भाई। अब आपसे मिलके वो बहुत अच्छा लगिस। धन्यवाद। देवांगन जी, आप आए, बाहर आए, और आपके गांव के हम मेला में आए। हाँ। और मेला में मड़ई, सॉरी, हाँ। मड़ई आते साथ हमला सबले पहली का खाए मिलिस हे? का खाए मिलिस हे? धक्का। हाँ। और आज का खवात हो तुम्हारा गाँव मड़ई मेला, बताओ मोला। का खाओ? चलो, मैं संभाल कर लो जी। हमला आज मुर्गा खा के जाना है भैया। हाँ, ठीक है, तो हो गया, सॉरी, शाम को तो वही बस। चलो ठीक है, अभी आकर घूमा तो लोग हाँ, घुमा दुकानदार हो ना। हाँ, हाँ। नमस्ते भैया। नमस्ते बड़े भैया। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। भीषम भैया हमार। बस ये दे, आपके गाँव मड़ई का आनंद है। मदनपुर, मदनपुर। अच्छा, मदनपुर कह रहे हो? हाँ। दिनेश भैया भाई है। अच्छा, अच्छा। आज हमार हड़ताल, हम गे नहीं रायपुर में ना। हाँ, हाँ, हाँ। ठीक भैया, हाँ, हाँ। मेला घूम, मड़ई घूमथन। हाँ। और मिलथन फिर, है नी? जैसे जैसे शाम होत जाथे, मड़ई अउ भीड़ होत जाथे। ये यहाँ गुपचुप बनत हे और ये यहाँ देख सकते हो। एती जाबो, वो तरफ आओ। एती जाबो ना। अच्छा, ये तरफ जो है टैटू बना। अच्छा, लोकेश बर्तन भंडार, परमानेंट दुकान है नी? अच्छा, टोपी चश्मा बोलत रहे हमें जी, टोपी चश्मा घड़ी है लाइन से, ये देख सकते हो, पर्स है। और का है, भीड़ भाड़ में थोड़ा आवाज़ समझ नहीं आत होही, काबर भीड़ ज़्यादा है तो, हाँ, हल्ला ज़्यादा होत होही, ओखर लिए मोला माफ़ी दो, आवाज़ अगर साफ नहीं आत होही तो। आप मन ह मड़ई के मजा लो। अभी लगातार मड़ई मेला के दौर चलत है हमर छत्तीसगढ़ में। 50 के दो जोड़ा। 50 के दो जोड़ा। 50 के दो जोड़ा, 50 के दो जोड़ा। 50 के दो जोड़ा सांटी। हाँ। सांटी। क्या यार, राजू नहीं गए इधर, छोटे से मेला में आते हैं। यही है, ये भी तो बहुत बड़ा। चले जा, चले जा। कल जाएंगे ना। छोटा मेला नहीं है ये, हमारे छत्तीसगढ़ के गांव गांव के मड़ई मेला हमारे लिए बड़े बड़े मेला। बृहद मेला है। हाँ। बाबू, बाबू, फुग्गा लेना। हाँ। अइसने कथे लइका मन। बेहतर राम साहू जी, हाँ। मस्त गाना रही। हाँ, याद दिलात हे। वर्मा जी ये याद दिलाइस हे, लइका बर फुग्गा ले दे, अइसे कहिके हमर बेहतर राम साहू जी के जो है गीत हवे, अच्छा, काफी फेमस गीत है। चलो, अब जाबो हमन ह कते डहन, आगू कोती ना। बिक्कट धक्का खाए ल मिलथे गा भीड़ भाड़ में। सीधा चलो, अभी धर के निकल के रही दादी। पाँव रखे बर जगह नहीं है, अतेक भीड़ हो गए हे। ये सब डिजाइन बनवा सकते हो, टैटू। देख लो। छांट के, छांट के टैटू बनवा सकत हो। हम लोग दिखा रहे, बहुत बड़े फैन हैं तो। अरे, बड़े भैया। से हैं। अरे, आपके हम फैन हैं। बहुत फेसबुक में बिल्कुल मैसेज करा। अच्छा। और काय दूरा भी कुछ हुई? हो गया, हो गया। प्रशासन से ज्ञान ले लिस और तहसीलदार मिले बर भी गई रही सब। मजा आ गया, तरिया बढ़िया। बढ़िया, बढ़िया। हाँ, हाँ, ये चारों संगवारी है एकदम। अभी ले, अभी ले। खाटी हो, अभी ले, हम नहीं जाना। खाटी संगवारी है। यहाँ पे पेड़ा खा रहे हो? नहीं, मैं तो लेता हूँ, ये दे। खाटी संगवारी है भैया, मन तीन तिगाड़ा काम बिगाड़ा वाला काम करथे कथे। हमारे ले पहले, दोनों का एक ना पहले। लेवा गे, लेवा गे, आ गे। हाँ, ले आगे। अभी दोनों के मोर मितान में आ गे, मतलब छा गे। आ गे, आ गे। रोज चीले रहना। अरे एकदम। खैरागढ़ में आबे तोल खरीद दूँ। अरे बाप रे, क्या बात है, मोर मितान ला खरीद दूंगा भैया। हाँ, हम बिके बर तैयार हन। ले लो, बोली लगा लो। अमलीपारा खरो में है। ऐसे का? हाँ। ठीक है ना? और यहाँ ले जाता हूँ मैं कैमरा वाले। मिलबो खैरागढ़ में आबो। तो बता, तभी बता भैया तो। नहीं, नहीं, ठीक कहा था। पूछ ले, नहीं पता। हाँ, हाँ, नहीं। नहीं, नहीं, भाई, मैं पतियाहूँ काबर नहीं यार। मैं, हाँ। भाई, मैं बड़ी घूम रहे। अच्छा, ऐसे का? पान वाला भैया पान बनावत हे। जय मितान, जय किसान। जय मितान भाई। देखा बा? हाँ, हाँ। अच्छा, तबे चिन्ह डरेन गा। धन्यवाद भाई, बहुत बहुत। अरे, यहाँ दे। बाबा मिठाई लेवत हे। अउ जलेबी घलो लगी का? हाँ, हाँ। दे, दे, जलेबी दे। मिठाई भंडार में, मिठाई भंडार में जलेबी। हे अउ साफ सुथरा के चिन्हारी हे। हाँ। हाँ, त आगे संगवारी हो अउ छागे सिन्हा मिष्ठान भंडार हा। गांव गांव अउ मड़ई मेला म धूम मचा के तुहर गांव म आहे। लइका सियान बूढ़ा जवान, जल्दी जल्दी आत जाओ अउ हमर सिन्हा जी के दुकान में आनी बानी के मिठाई लेके जात जाओ। जात जाओ। तो आओ संगवारी, आप मन ला झारा झारा नेवता हे सिन्हा जी के दुकान में। धन्यवाद। झांको मत जा, बने आ जाओ। मोर मितान, देख सकथो, मिक्सचर हे, पेठा हे, जलेबी हे, रंग रंग के मिठाई, आनी बानी के मिठाई मड़ई मेला में देखे बर मिलही। ये तरफ पूरा बस्ती हे बाजार अतरिया के, बड़े बस्ती हे बाजार अतरिया। आ दाई, आ कका, आ बबा, जल्दी जल्दी आओ, मिठाई लेके जाओ। हाँ। बानी, बानी। दीदी बहिनी संगवारी मन ला बुलात हे भैया। ठीक है, तो संगवारी हो, अब मोला लगथे कि एक आध रोड अउ दिखा देंगे, नहीं तो ये वीडियो ला यही लास्ट तक कर सकथन, बहुत लंबा हो जाही। और बाजार अतरिया के मड़ई आप मन ला दिखाए हन, कैसे लगिस जरूर बताहू कमेंट करके। अब ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करो, मया दुलार देवत रहू। जय माँ भवानी मिष्ठान भंडार, दुर्ला कला वाले सिन्हा जी के तरफ से जम्मो पधारे मड़ई मेला घुमैया मन ला गाड़ा गाड़ा जोहार। अरे, अरे भैया। जय राम गा। जय राम, जय राम। मोर मितान ला देखथस? कुछ बोलना चाहो बाजार अतरिया के मड़ई के बारे में? हमर बाजार अतरिया के बारे में सब बढ़िया बढ़िया हवे, सब मड़ई भराए बिकट अकन, है नहीं? और एक जगह नहीं होती है, नहीं? अब कोरोना माहौल में तो सब बढ़िया है, है नहीं? अरे नमस्ते भैया। चलो ठीक है, नमस्ते। मड़ई घूम रहे हस गा? का का ले हस बाबा? बहुत है। तो का का खाऊ ले हस गा? जय राम बाबा। हो गे मड़ई? हाँ। ए दादा रे, ए में तो बिकट भीड़ हे गा। निकल पाबो कि नहीं जी? सटक थोड़े जाबो गा। हाँ, निकल जाबो, निकल जाबो, नहीं सटक। चारों तरफ भीड़ है भैया एमे। देख सकथो संगवारी, ये मेन रोड हरे अतरिया के, और ये रोड के आजू बाजू भी पूरा दुकान लगे हुए हैं, पूरा आप मन ला दिखाई देत होही। ये तरफ ये देख सकथो, बड़े बड़े ट्रक ये तरफ चलत रहिथे, और बस ये जो है लगातार आना जाना लगे रहिथे। हाँ, मोर मितान चैनल वाला हरन भैया, देखो का? अरे चल, बहुत बहुत धन्यवाद भाई। कौन गाँव हरो? अतरिया हरो का? काली बार बाजार अतरिया गेल देखो। जय जोहार भैया। जय जोहार। देखो मोर मितान। सब्सक्राइब, लाइक। अरे धन्यवाद भैया। चलो ठीक है, फिर आप बाजार अतरिया के मड़ई देखो। देखो। जय राम। जय राम, जय राम। हो गे मड़ई कट रो? हाँ, चलत हे। चलत हे? हाँ। कैसे देखो बाजार अतरिया के मड़ई ला? काफी दिन से मड़ई घूमत हो, बाजार अतरिया के बाजार ला देखत हो। पहली के मड़ई मेला, अब के मड़ई मेला, हाँ। का अंतर नजर आथे? अभी कम अंतर आथे भाई। अच्छा, पहली के समय में बहुत ही अच्छा रहिस हे। अच्छा रहिस हे। अब वो रौनक नजर नहीं आए। वो रौनक नहीं आथे। अच्छा, चलो ठीक है बाबा। हाँ। हाँ, ठीक है। ठीक है। ये देखो, शिव साई खैरागढ़ कुम्हारी अहिवारा के लिए जाथे बस। अब लगातार बड़े बड़े ट्रक और बस के आना जाना लगे रहिथे, मैं आप मन ला बतात रहे हों। ये देखो, काबर कि ये जो है मेन रोड है, ये तरफ से के लिए भी जोड़थे। नागपुर के लिए भी जोड़थे कहाथे हमर भीषम भाई हा। मध्य प्रदेश, धमधा, दुर्ग, रायपुर जा सकथो आगू तरफ से, और पीछे तरफ से खैरागढ़। ये वर्मा इलेक्ट्रिकल्स इलेक्ट्रॉनिक रिपेयरिंग सेंटर बाजार अतरिया, यहाँ आप मन जरूरत के चीज़ ला ले सकथो जो भी है। और मैं बता रहे हूँ, वो तरफ तो बाजार पूरा भराथे हर मंगलवार के। अब ये पूरा रोड में जो है अभी आज के जो है मड़ई में दुकान लगे हुए हैं, देख सकथो। तो अब मोला लगथे कि जूस हमू मन पी लेथन, काबर मुँह सुखा गे हे बोलत बोलत मोरो। तो गन्ना रस के जूस पिए ला लगही, है कि नहीं? ये स्कूल है का वर्मा जी? हाँ, स्कूल है। पहले यही लगा था, पहले से 12वीं तक, लेकिन अब वहाँ ट्रांसफर हो गए हैं। यहाँ 12वीं तक की स्कूल है। और ये चश्मा, टोपी, रुमाल की दुकान लगे हुए हैं। ठीक है, तो संगवारी हो, अब ये वीडियो ल यहीं लास्ट करथन, मिलथन नवा वीडियो के संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर बाजार अतरिया के मड़ई के वीडियो कइसे लगिस, आप मन जरूर कमेंट करके बताहू।